तो संगवारी हो, ये ला कौन से भाजी बोले जाथे और आप मन डहान टमाटर के का रेट हे, कमेंट में जरूर बताहो। तो आज मोर ब्लॉग के शुरुआत होथे लोमन पिंडर के साथ मार्केट जाने से। और आप मन ह गांव से बिलोंग करत हो तो आप मन ला इस तरह से नजारा देखे ला मिलही। और जैसे ही गांव से हमन आगे बढ़थन, हमला देखे ल मिलथे सुंदर सुंदर कुछ इस तरह से नजारा। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन अपन शहर कवर्धा में। और सबसे पहली हमला आए ला पड़थे सब्जी मार्केट, जहां हमला कुछ इस प्रकार से ट्रैफिक देखे ला मिलथे। फिर हमन ह यहाँ बाइक ला पार्किंग करके निकल जथन सब्जी ले बर। और फिर हमन लेथन टमाटर, जेखर रेट एकदम हाई फाई रथे। देन फिर हमन आथन एक और सब्जी वाले के पास, जेखर पास भी गोभी और गोभी भाजी के रेट एकदम हाई फाई रथे। तो फाइनली हमन ह गोभी भाजी लेथन। तो यहाँ से सब्जी लेकर के हमन और कुछ सामान ले बर आगे की ओर निकलथन। तो फाइनली हमन ह कृषि केंद्र पहुंचथन और यहाँ से मुरई बीज लेथन। तो आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर जरूर करहो और चैनल में नए हो तो फॉलो कर लो। तो मिलथन हमन ह नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।